बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम रा। किताबुन अंज़लनाहु इलैका लितुखरिजन नासा मिनज़्ज़ुलुमाति इलन नूर बिइज़्नि रब्बिहिम इला सिरातिल अज़ीज़िल हमीद। अल्लाहिल्लज़ी लहू मा फिस समावाति व मा फिल अर्द ववैलुल लिल काफिरीन मिन अज़ाबिन शदीद। अल्लज़ीना यस्तहिब्बूनल हयातद दुनिया अलल आखिरति व यसुद्दूना अन सबीलिल्लाहि व यबगूनहा इवजा उलाइका फी दलालिन बईद। वमा अरसलना मिन रसूलिन इल्ला बिलिसानि कौमिहि लियुबय्यिन लहुम फयुदिल्लुल्लाहु मन यशाअ व यहदी मन यशाअ वहुवल अज़ीज़ुल हकीम। वलक़द अरसलना मूसा बिआयातिना अन अख़रिज कौमका मिनज़्ज़ुलुमाति इलन नूर वज़क्किरहुम बिअय्यामिल्लाह इन्न फ़ी ज़ालिका लआयातिन लिकुल्लि सब्बारिन शकूर। वइज़ क़ाल मूसा लिक़ौमिहि उज़्कुरू निअमतल्लाहि अलैकुम इज़ अन्जाकुम मिन आलि फ़िरऔन यसूमूनकुम सुअल अज़ाबि व युज़ब्बिहूना अब्नाअकुम व यस्तहयूना निसाअकुम वफ़ी ज़ालिकुम बलाउम मिर रब्बिकुम अज़ीम। वइज़ तअज़्ज़ना रब्बुकुम लइन शकरतुम लज़ीदन्नकुम वलइन कफ़रतुम इन्न अज़ाबी लशदीद। वक़ाल मूसा इन तकफ़ुरू वअंतुम वमन फ़िल अर्दि जमीअन फ़इन्नल्लाहा लग़निय्युन हमीद। अलम यातिकुम नबअुल्लज़ीना मिन क़ब्लिकुम क़ौमि नूहिन व आदिन व समूद वल्लज़ीना मिन बअदिहिम ला यअलमुहुम इल्लल्लाह। जअतहुम रसूलुहुम बिलबय्यिनाति फरद्दू अयदियहुम फ़ी अफ़वाहिहिम वक़ालू इन्ना कफ़रना बिमा उर्सिलतुम बिही व इन्ना लफ़ी शक्किम मिम्मा तदऊनना इलैहि मुरीब। क़ालत रसूलुहुम अफ़िल्लाहि शक्कुन फ़ातिरिस समावाति वल अर्दि यदऊकुम लियग़फ़िरा लकुम मिन ज़ुनूबिकुम व युअख़्खिरकुम इला अजलिम मुसम्मा। क़ालू इन अंतुम इल्ला बशरुम मिस्लुना तुरीदून अन तसद्दूना अम्मा कान यअबुदु आबाउना फ़ातूना बिसुल्तानिन मुबीन। क़ालत लहुम रसूलुहुम इन नहनु इल्ला बशरुम मिस्लुकुम वलाकिन्नल्लाहा यमुन्नु अला मन यशाअ मिन इबादिही वमा कान लना अन नातियकुम बिसुल्तानिन इल्ला बिइज़्निल्लाह व अलल्लाहि फ़ल्यतवक्कलिल मुमिनून। वमा लना अल्ला नतवक्कल अलल्लाहि वक़द हदाना सुबुलना वला नस्बिरन्न अला मा अज़य्तुमूना व अलल्लाहि फ़ल्यतवक्कलिल मुतवक्किलून। वक़ालल्लज़ीना कफ़रू लिरसूलिहिम लनुख़रिजन्नकुम मिन अर्दिना औ लतऊदुन्न फ़ी मिल्लतिना फ़अवहा इलैहिम रब्बुहुम लनुहलिकन्न अज़्ज़ालिमीन वलनुस्किनन्नकुमुल अर्द मिन बअदिहिम ज़ालिका लिमन ख़ाफ़ मक़ामी वख़ाफ़ वईद। वस्तफ्तहू वख़ाब कुल्लु जब्बारिन अनीद। मिन वराइहि जहन्नम व युस्क़ा मिन माइन सदीद यतजर्रअहु वला यकादु युसीगुहु व यातीहिल मौतु मिन कुल्लि मक़ामिन वमा हुवा बिमय्यतिन मिन वराइहि अज़ाबुन ग़लीज़। मसलुल्लज़ीना कफ़रू बिरब्बिहिम अमालुहुम करमादिन इश्तद्दत बिही रिहु फ़ी यौमिन आसिफ़िन ला यक़दिरूना मिम्मा कसबू अला शैइन ज़ालिका हुवद दलालुल बईन। अलम तर अन्नल्लाहा ख़लक़स समावाति वल अर्द बिलहक़्क़ि इन यशाअ युज़हिबकुम औ याति बिख़ल्क़िन जदीद
وما ذلك على الله العزيز وبرزوا لله جميعا فقالوا الضعفاء للذين استكبروا إن كنا لكم تبعا فهل أنتم مغنون أن من عذاب الله من شيء قالوا لو هدانا الله لهديناكم وسواء علينا أجزينا أم صبرنا ما لنا من محيص وقال الشيطان لما قضي الأمر إن الله وعدكم وعد الحق ووعدتكم فأخلفتكم وما كان لي عليكم من سلطان إلا أن دعوتكم فاستجبتم لي فلا تلوموني ولوموا أنفسكم ما أنا بمصرخكم وما أنتم بمصرخي إني كفرت بما أشركتمون من قبل إن الظالمين لهم عذاب أليم وأدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها بإذن ربهم تحيتهم فيها سلام ألم تر كيف ضرب الله مثلا كلمات طيبات كشجرات طيبات أصلها ثابت وفرعها في السماء تؤتي أكلها كل حين بإذن ربك ويضرب الله الأمثال للناس لعلهم يتذكرون ومثل كلمات خبيثة كشجرات خبيثة اجتثت من فوق الأرض ما لها من قرار يثبت الله الذين آمنوا بالقول الثابت في الحياة الدنيا وفي الآخرة ويذل الله الظالمين يفعل الله ما يشاء ألم تر إلى الذين بدلوا نعمة الله كفرا وأحلوا قومهم دار البوار جهنم يصلونها وبئس القرار وجعلوا لله أندادا ليضلوا عن سبيله قل تمتعوا فإن مصيركم إلى النار قل يا عبادي الذين آمنوا يقيموا الصلاة وينفقوا مما رزقناكم سرا وعلانية من قبل أن يأتي يوم لا بيع فيه ولا خلال الله الذي خلق السماوات والأرض وأنزل من السماء ماء فأخرج به من الثمرات رزقا لكم وسخر لكم الفلك لتجري في البحر بأمره وسخر لكم الأنهار وسخر لكم الشمس والقمر دائبين وسخر لكم الليل والنهار وآتاكم من كل ما سألتموهم وإن تعدوا نعمة الله لا تحصوها إن الإنسان لظلوم كفار وإذ قال إبراهيم رب اجعل هذا البلد آمنا واجنبني وبني أن نعبد الأصنام رب إنهن أضللن كثيرا من الناس فمن تبعني فإنه مني ومن عصاني فإنك غفور رحيم ربنا إني أسكنت من ذريتي بواد غير ذي زرع عند بيتك المحرم ربنا ليقيموا الصلاة فاجعل أفئدة من الناس تهوي إليهم وارزقهم من الثمرات لعلكم يشكرون ربنا إنك تعلم ما نخفي وما نعلن وما يخفى على الله من شيء في الأرض ولا في السماء الحمد لله الذي وهب لي على الكبار إسماعيل وإسحاق إن ربي لسميع الدعاء رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي ربنا وتقبل دعاء ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب ولا تحسبن الله غافلا عما يعمل الظالمون
إنما يؤخرهم ليوم تشخص فيه الأبصار مهطعين مقنعي رؤوسهم لا يرتد إليهم طرفهم وأفئدتهم خواء وأنذر الناس يوم تأتيهم العذاب فيقول الذين ظلموا ربنا أخرنا إلى أجل قريب نجيب دعوتك ونتبع الرسول ولم تكونوا أقسمتم من قبل ما لكم من زوال وسكنتم في مساكن الذين ظلموا أنفسكم ويتبين لكم كيف فعلنا بهم وضربنا لكم الأمثال وقد مكروا مكرهم